राम जी से पूछे कि राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बबुआ कि बता बबुआ लोग तेरे काहे गारी बता बबुआ लोग तेरे काहे गारी बता बबुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता बबुआ लोग तेरे काहे गारी बता बबुआ लोग तेरे काहे गारी बता बबुआ कैया मैं का करूं सैया मिले लड़कैया मैं का करूं सैया मिले लड़कैया मैं का करूं सैया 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 मिले लड़कैया मैं का बता बबुआ लोग तेरे काहे गारी बता बबुआ लोग तेरे काहे गारी बता बबुआ मोहब्बत करते हमेशा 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 पर तुझे हम बताने से डरते हैं पर तुझे हम बताने से डरते हैं हमेशा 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 लोग तेरे काहे गारी बता बबुआ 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 लोग तेरे काहे गारी लोग तेरे काहे गारी
कि लोगवा देत काहे गारी बता